जी, हम हई गायक अरुण अलवेला, ग्राम मटिहान, जिला छपरा, थाना दरियापुर से। जवन भी रउआ लोग घटना देख रहल बानी, सुन रहल बानी, ओकर आज हकीकत रउआ लोग के सामने हम लेके आज आइल बानी। अजीत हलचल के द्वारा हमरा मोबाइल पर जान मारे के धमकी, जातिक सूचक शब्द से बार बार वहाँ के हमरा के गाली गलौज कर रहल बानी, प्रताड़ित कर रहल बानी, जवना के लेके हम काफ़ी डिप्रेशन में आ गइल बानी। एगो फ़ोन कार्यक्रम के लेके पार्टी हमरा पर फ़ोन कैलस खैरा बदरू टोला से कि आपको अजीत हलचल व्यास के साथ में प्रोग्राम गावे के बा। हम पार्टी से बोलने कि हम अश्लील गाने वाले कलाकार को साथ में प्रोग्राम नहीं कर सकते हैं। पार्टी ने बोला कि क्यों? तो हम बतैनी कि ये चलते कि वहाँ के गारा गलौज करीले आ हम गीत गाइले, दोनों में बहुत के फर्क बा। हम नइखी गा सकत अजीत हलचल व्यास के संग में प्रोग्राम। ई बात पार्टी उनका ले बतौलक कि अजीत जी, अभियंता जी, ऐसे ऐसे बात बा। यही बात के लेके अजीत हलचल पहले तो अलग अलग मोबाइल से हमरा के गाली दिवैलन, माँ के, बहिन के, बेटी के, माने हमारे परिवार में जितना सदस्य बा महिला में सबके गाली देलन, जौन कि हमरो लोग से माने कैसे कहीं जैसे उ गाली हमरा के देले बारन बता नहीं सकत। इतना गंदा गंदा गाली अजीत हलचल जी बानी, जिला छपरा, थाना कोपा के, जो उनकर पिताजी के नाम भृगुनाथ चौधरी बा। और हम एक दलित समाज के एक विरासत गायक कलाकार बानी। फ़ोन कैलन अजीत हलचल व्यास हमरा मोबाइल पर, फ़ोन करके हमरा माँ के, हमरा बेटी के, हमरा बहिन के, हमरा दादी के, माने एक भी ऐसन गाली ना बा कि जौन अजीत हलचल, हम एक भी गाली के उनका से ये पूछनी कि आखिर के अजीत हलचल जी रउरा हमरा के गाली काहे देत बानी। यही बात पर हमरा के गोली मारे के धमकी देलन, हमर जातिक सूचक शब्द बार बार कहलन, दुसाध चमार। ये बताई कहाँ तक एक कलाकार के ऐसे कोई कलाकार के मोबाइल पर फ़ोन करके धमकी देवे के चाहिए, ये प्रकार के गाली देवे के चाहिए। जब वो गाली देलन तो हम मोबाइल में सारा रिकॉर्डिंग कैनी, अपन स्थानीय थाना दरियापुर के बतैनी। एकरा बाद में चैलेंज दे के गोली मारे के हमरा के कहलन कि तोहरा के गोली हम मार देम। हम कहनी कि ठीक बा भाई, तहार चलती बा, तू हमरा के गोली मार सकत बार। एकरा बाद अजीत हलचल व्यास जी काला स्कॉर्पियो भेजत बारन और अपने आदमी के द्वारा, अपने दबंग दोस्त के द्वारा हमरा के अपहरण करावे के साजिश कैलन। अगल बगल के लोग रहे, आप सब जनता के आशीर्वाद रहे कि हम अपन कैसहूँ जान के रक्षा कैनी, बच बचाव कैनी। सारा रिपोर्ट स्थानीय थाना दरियापुर में लिखित आवेदन देनी। एकरा बाद सारण के माननीय पुलिस अधीक्षक महोदय एसपी साहब से हम ये बात लिखित रूप से देनी, जना आवेदन पर हमर प्रशासन FIR कैनी वहाँ के दरियापुर थाना के द्वारा। एकरा बाद फिर गाड़ी उनकर सजिंदा लोग हमरा के देवे लागल। लोग गाड़ी सुनत सुनत पक गइल, जवना के लेके अभी तक अजीत हलचल हमरा के खुले जान मारे के धमकी दे रहल बारन कि तू कहाँ गावे अइबे, कौन जिला में गावे अइबे, तोरा के गोली मार देम, अपहरण करवा देम। जवना के सूचना हम SP साहब के भी दे चुकल बानी, DGP साहब के भी दे चुकल बानी, अनुसूचित जाति राज्य आयोग में भी दे चुकल बानी और IG साहब के भी दे चुकल बानी। एकरा बाद DGP साहब के भी दे चुकल बानी। दिल्ली राष्ट्रीय अनुसूचित जाति नई दिल्ली भारत सरकार में भी हम दे चुकल बानी। अब हम तमाम पुलिस प्रशासन से गुजारिश करम कि हमरा के जान मारे के धमकी देले बारन, अपहरण करवावे के साजिश करवैलन गाड़ी भेज के। अब हमरा के रुआ लोग मदद करी आ न्याय दिलावे के कृपा करी। अगर हमरा न्याय ना मिली, अगर हमरा साथ में कुछो होई हमरा कार्यक्रम के दौरान हमारा कलाकार के साथ, तो एकर सारी चीज़ के जवाबदेही अजीत हलचल जी हुई हन। और हम पुलिस प्रशासन से बार बार विनती करब कि खुले में हमरा के गाड़ी दे के जान मारे के धमकी देले बारन आ खुला घूम रहल बारन। अभी तक प्रशासन ना उनका के धरत बा, ना पकड़त बा, ना अभी कोई हमरा आवेदन पर कार्रवाई कैले बानी।